जय सेवालाल। सद्गुरुनाथ महाराज की। ओरे कनेती हुए चार बेटा। चारी माईती कुणसी एक वटा। ओळखे सारू चाव गुरु ज्ञान। वालियान कळो जरा। असे त्रार जना दशरथ राजा म्हणजेच एक पुरुष साधारण मनक्या नऊ इंद्रियन बंद करतानी 10वे सामू ध्यान लगायो। कारण ई पुण्य कनेती राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न ये प्राप्त हुए केरे? राजा रे पेट, राजा दशरथेर पेट। करतानी जना हुयो वालियारो ऋषि, अवगुणेन लगायो फांसी। कळेनी मन उकेरो भुवन। वालियान कळो जना। कारण प्यारे सज्जनो, संत महात्मा के, पशु का होत पनैया, पशु का होत पनैया, नर का कुछ ना होय। एक बार नर करनी किए तो नर का नारायण हो जाए। करणी किदो तो मनक्यारो देवच देव। सात रांदण भरेवाळो वाल्या कोळी, आज वो वाल्मीक ऋषी, वाल्मीक। जेर चंद्र सूर्य छ वते लगू नाम कीर्ती जगेर माई छ, जगेर माई। तो संतेर माई ई ताकत छ। करतानी जगतगुरु सेवादास महाराज जना मलकेती लदणीर तयारी किदो। 900 घरेर वस्ती, 3755 गावडी। मेरे भाइयो, जना गुत्तीबेलूरती हैदराबाद, मेरे भाइयो, तयारी वेरी छ। जना वो ठिकाणे पर गम्मत काई हुई। पंजो दिनी भायान सदारी उतारे कना। जावा मलक परेन भेट कोना कोना मा। हार प्रांतेम गोर बंजारा जमा करासेन वटा छावणी तारी। सेवा भाया रे तोन साधक जगत मारी रे। पंजो दिनी भायान सदारी उतारे कन। जावा मलक परेन भेट कोना कोना मा। हार प्रांतेम गोर बंजारा जमा करासेन वटा छावणी। आई वाळो रे कोना। जना जगदंबा देवी सेवादास महाराजेन पंजो दिनी कसे बदलेर माई? जना भक्तीर तयारी किदी। जना सेवादास महाराजेन किदी क म सदा नीत तारे सोबत रियू, तारे जिभे पर बेसन रियू, हार जागे पर तार विजय करतानी लायू। ई जबान जगदंबा देवी करतानी सेवादास महाराजेन जगदंबा देवी केरी छ क आब चाल आणि कुणसे कोंटार माई बंजारा समाज छ, एन प्रत्यक्ष धुंडन आपणेन काढेर छ। कारण कोणीन खरो मार्ग बतायेर छ करतानी मेरे भाइयो। तयारी माळवा देशेरी, सल्ला लिदो तांडेरी। मन जगदंबा केरी, पूरे भारतेम फेरी। पर मलके मा हिंडे सारू साथ तमारी। वाह भाई वाह। आई वाळो रे। सेवादास महाराजेन जगदंबा के प्रति ओर वात सांभळताणी सारी तांडेन जमा किदो। कारण पुढारी मनक्या म्हणजे पुढारीरच मनेती करीची हनु कोनी। मेरे भाइयो, जरी करता सत्ता विय, पण सत्ता केरे कंती मळी ओर विचार करीची। असे दृष्टिकोणेती करन सेवादास महाराज तांडेवाळेन जमा करताणी सेन के लागो, देखो रे भामण जगदंबा केरी छ, आतेती छावणी वटा छावणी। तयारी माळवा देशेरी, सला लीदो तांडेरी। मन जगदंबा केरी, पूरे भारतेम फेरी। परमल केम हिंडे सारू, साथ तमारी वटा छावणी। हा, हा। धनेवाळो रे। असे तराती सेन समजाताणी सेवादास महाराज वतेती छावणी वटार तयारी कररो छ, कतेती गुत्ती मेलूर। जना सेवादास महाराज जगदंबान के लागो, याडी, जे छावणी रीत छ, ई रीत आजीक मन कल्पना छेनी। तू जसे तरार सल्ला बताईस वो प्रमाणेती म तयारी करेवाळो छू। जना जगदंबा केरी छ, ए सेवादास, हा, सुरुवात जना आपणे तयारी करेर छ। हा। अंगाडी गराशान मान, ओरे लार धोळो धन। नाता वडत्यारे कन, सोना वरळी अभिधान। अरे भाई वाह! लगी री तो छाया छे पर छाया करे ना। जेन बंजारा समाज के जावच मेरे भाइयो, तो येनेर निशाणी काई? जत सेवादास महाराजेर ध्वजा छ, जत जगदंबारो ठाणो छ, वोन तांडो के जावच तांडो। प्यारे सज्जनो, तो ये समाजेर संस्कृती काई वेगळीच असे दृष्टिकोणेती। अंगाडी गराशान मान, ओरे लार धोळो धन। अरे भाई वाह! नाता वडत्यारे कन, सोना वरळी अभिधान। वाह भाई वाह, भाई वाह! जे ओर छेंडीर माई रिये, जेर वो आछे तराती सेवा करिये, ओर बालन धक्को लागे देवाळ छेनी आणू। जगदंबारो इशारो छ करताणी मेरे भाइयो। ए लगी री तो छेंडी से पर छाया करे ना। वाह, वाह। आई वाळो रे। असे तराती तयारी करेर बाद मेरे भाइयो, लाखो जनता सत्तेर माई छ, गावडी बांधारो खांड छ आणि ओ खांडेर माई गराशा ओर मान मानता करताणी। कारण प्यारे सज्जनो, सेवादास महाराज छावणीर तयारी करो। लादो लष्कर भायारो, तांडो गोर माटीरो। गराशा आंग जान केरो, आंग धोको, आंग धोको होटो फरो। अरे भाई वाह! आंग कोनी जावा रे भाया काळ धिकारो। आई वाळो रे। करताणी बंजारा समाजेरो पावर जगद्गुरु सेवादास महाराज ई एक ज्ञान रूपेती आपणेन मार्गदर्शन किदो, जेन बळद कच बळद। गराशा, मेरे भाइयो, सादा कोनी र, शुक मुनीरो अवतार, जेन नंदी कच श्याम करनेरो अवतार, असे दृष्टिकोणेती गराशा। लादो लष्कर भायारो, तांडो गोर माटीरो। गराशा आंग जान केरो, मन धोको दिसारो। आंग कोनी जावा रे बापू काळ धिकारो। महाराज। जना से तयारी करतानी लिकळछ, तो आंगे लगू थोडसेक दूर छावणी गी आणि गामेर बाट लिकळे दिनो आणि प्यारे सज्जनो, गराशा सेर आंगर ओर लारती नाता वडत्या हातेर माई लगी, ओर लार धोळो धन, पूर्ण तांडो, बापू लगीर छेंडीर माईच, असे तराती तयारी। आणि आंग जातानी गराशान वगम दिकायो, आंग जान गोडी वाळन बेसगो, गोडी वाळन। जना हपा बदू विचारेम पडगे, विचारेर माई। भविष्य काळ आंग मोठो, गराशा मुंडो फेरो होटो। बदू भाया कन धाटो, सांड याडो यान बेटो। कवी बंजारा दास मोहन दचकन उडो। धुणी वाळो रे तोना। गराशान आंगेरो वगम दिकायर बाद गोडी वाळतानी बेसगो। बदू नायक, हपा नायक, ये कार्यकर्ते मनक्या सेवादास महाराजेन केलाग, बापू, सांड्या आडो आन बेटो छ, ये ढोरून आंग कोन जाय देरो। मग हम काई करा? कारण प्यारे सज्जनो, भविष्य काळ आंग मोठो, गराशा आडो आन बेटो। बदू भाया कन ढाटो, सांडो मुंडो फेरो होटो। कवी बंजारा दास मोहन दचकन उडो। आई वाळो रे तोना। हो, हो। सेवादास महाराजे कन हपा बदू आतानी हुबरे गे, भिया, छावणी आंग जाय देरो कोनी, सारी खांड अडातानी गराशा बेटो रोच केलागो, आप करा काई? जना सेवादास महाराजेन प्रश्न पडगो। कारण मुको जनावर जे सेन अडातानी बेसत काहीतरी विचारच, काहीतरी प्रश्नच। असे दृष्टिकोणेती सेवादास महाराज गराशा कन जारोच, गराशा कन। सद्गुरु तो रे भाया चार पालीरो रांजण केरो हरी हरियाळीरो काई तोन वगम दिसायो जरा। जान्या। खोद खोद पूछर आयो। सेवादास महाराज गराशा सांडेन समजदारीती विचारोच। काई वात छ? का आंग कोनी जारो, का बेसगो? ई मन केन बता। सद्गुरु तो सण रे गराशा, चार पालीरो रांजण केरो, हरी हरियाळीरो, काई तोन वगम दिसायो गरा। खोद खोद पूछर आये। जना सेवादास महाराज गराशान केरोच, काई वात छ मन केन बता। जना प्यारे सज्जनो, असो अवतारी पुतळा, जेर बसुराजेर मुके जनावरेर वाक्य वोन कळते ते, जना सेवादास महाराजेन गराशा केरोच, गराशा। आप गराशा दिल्ली देसेरो कबल फरेंगी आड़ो आय। तांडो घेरन बापू तीन को वेळा मन कोडी सारी। वेळा मन कोडी सारी। सेवादास महाराज जना गराशान पूछे परती, गराशा सेवादास महाराजेन प्रश्न करू, प्रश्न। आप घराशा दिल्ली देशेरो कबल फरेंगी। तांडो घेरन नामेरी बदल बापू तीन वेळा मन कोडी दिसावा। हरदारी होटो। असे तरार सेवादास महाराजेन गराशा के प्रति बापू घबऱ्या गो, बापू। घबऱ्या गो। पछ सेवादास महाराजेर ताकद हटेर नंतर भा परमलकेम जाणो छ। आणि गराशा म्हणजे एक आपणेन आंगेरो वाक्य वतारो छ का असे असे तरार विघ्न छ। पछ आपण पाऊल कु वटावा, कु? वटावा। हांगोळी स्नान किदो, हांगोळी स्नान। किदो। जगदंबार ध्यान किदो, ध्यान। किदो। आणि ध्यान करतानी जगदंबान प्रश्न किदो, प्रसन्न। किदो। जना जगदंबा देवी सेवादास महाराजेन हिम्मत कसे सारू बलायो? जना सेवादास महाराज ओन प्रश्न विचाररो छ, प्रश्न। विचाररो छ। कहा की ओन आंग जाय देर छेनी, असे दृष्टिकोणेती जना सेवादास महाराज विचार करतानी गराशा ओन पूछत, गराशा ओन। सावळी ओंडो फेरले रे, आंग मन दोगो दिसारो छ। लदणी ओंडो फेरले रे। ए सावळी ओंडो फेरले रे। लदणी ओंडो फेरले रे, आंग मन। सेवादास महाराजेन गराशा समजदारीती केरो छ। मेरे भाइयो, आंग मलक दिसन वाडो, गौ धने पा आव जाय रे कोडो। दूध मळ कोनी सुकाय गावडीरो वोडो, दुश्मनेरो पडिय तांडेन वेडो। आंगेरो सोच करले रे। लदणी ओंडो फेरले रे, आंग मन। सेवादास महाराजेन गराशा समजारो छ मेरे भाइयो, कसे बदलेर माई, जेणेकरून समाजेपर कोई प्रकारे विघ्न ना हो। असे तरार संतेन काळजी छ करन। आंग मलक दिसन वाडो, गौ धने पा आव जाय रे कोडो। दूध मळ कोनी सुकाय गावडीरो वोडो, दुश्मनेरो पड जाय तांडेन वेडो। आंगेरो सोच करले रे। सावळी ओंडो फेरले रे। आंग मन। अतराच कोनी रे भाया, भयानक विघ्न तारे छावणी प्रांच करतानी। काळकेत समसेती आय, लोक लुटारू तकलीफ दिय। दोष लोकुरो तो पर रिय, नामेरी बदनामी वे जाय। भविष्य मारो लकले रे। ए छावणी ओंडो फेरले रे। आंग मन। सेवादास महाराजेन गराशा एक एक शब्द जसो माळ परोता सत्रार सूचना कररो छ काळेर बदलेर माई करतानी। काळकेत समसेती आय, लोक लुटारू तकलीफ दिय। जना दोष लोकुरो तो पर रिय, नामेरी बदनामी वे जाय। करतानी ए भाया, भविष्य मारो लकले रे। सावळी ओंडो फेरले रे। आंग मन। असे तरेर सेवादास महाराज के प्रति बापू घबऱ्या गो, बापू। घबऱ्या गो। आंग जाणो बराबर छेनी, बराबर। बराबर। करतानी सेवादास महाराजेन कोड वतारो तो कोडो, कोडो। आंगेर जमानेर माई भक्तेन लोक कोडो विचारते ते, कोडो। विचारते ते। तीन कोड मुंड्यांगेती आय, देवीर भगत करन नाम वे जाय। आचे बला तोन लोक पूछेन आय, बोल जबानी खोट वे जाय। गलत मत जाणजो रे। सावळी ओटो फेरल रे अंगमन। कारण प्यारे सज्जनो, भक्तेर काळजी ईश्वरेन रछ। कारण जगदंबा देवी सेवादास महाराजे सारू अतरी तकलीफ लेताणी तीन कोड मुंड्यांगेती आय, देवीर भगत करन जगेम नाम वे जाय। आचो बलातोन पूछे नाय, बोल जबानी खोट वे जाय। जर तुक लागो तार जबान खोट वे जाय, जगेर माई बदनामी वे जाय, तो शेवटी काई अर्थेर छ? करताणी गलत मत जाणजो रे। लताणी ओटो फेरल रे। कारण सज्जनो, सेवादास महाराजेन गराशा एक एक वात परोरो छे, एक एक वात। लदणी तारी फरती आय, कैक राजा आडे आय। छावणी देखन तांडो अडाय, दुश्मनेरो वाद वाढ जाय। भाया वात मानले रे। छावणी ओटो फेरले रे। ए लदणी ओटो फेरले रे। ए लदणी ओटो फेरले रे। असे तराती प्यारे सज्जनो, सेवादास महाराजेर आ रचना चालू छ। वो ठिकाणे पर कळजो धडधड करछ। अतराच कोनी, केरो गराशा वगवाणी, अंग जाय पे जाय रे भाया तार हाणी। दास मोवन लको कहाणी, लडी गिदे गोरमाटी जरा ध्यान रे दोनी। कळण मत भूलजो रे। लदणी ओटो फेरल रे। कारण प्यारे सज्जनो, समाजेन जागृत करे सारू ई कहाणी आपणे समोर छ। जेणेकरून हानून समजा की आपण सेवादास महाराजेर सोबत रेवाळ छा। आज जना वेत्तेन आज छेनी, हानू छेनी। प्यारे सज्जनो, ए कई काळेती छ, कारण समाजेर संतेन इशारो छ, संतेरो इशारो छ, तो ओ इशारेन मनक्या ओळखी चाये। संत लो सहजी बोलणे हाची उपदेश, सहजी बोलणे हाची उपदेश, असे तरार समाजेन उपदेश करन चलो, उपदेश करन। चलो। उपदेश करन। करताणी मेरे भाइयो, जगदंबा देवी ई कहाणी सांभळेर बाद सेवादास महाराजेन प्रसन्न वेगी, प्रसन्न। प्रसन्न। देवी केरी समजान भाया मारो छ निदान। खरो भक्तिरो ज्ञान, जनसेवाम भूषण। मारे गोरमाटी पर ध्यान, पडे याद न्यान वेळा वळतीर। मान मान गोर बणजारा ओ, तू भीमा धर्मणीरो छोरा। ओ, मान मान मारो बणजारा ओ। जागो, जागो, जागो बणजारा ओ। आओ। आत्रा भला डर नाके परती जगदंबा प्रसन्न वेताणी सेवादास महाराजेती बोलरी छ। सेवादास, काई घबरारो छी? म तारे साथ छू, म तारे साथ। देवी केरी समजान बापू मारो छ निदान। खरो भक्तिरो ज्ञान, जनसेवा भूषण। आकी मिचेती देव मळेनी रे भाया। ओर सारू तयारी कर, जगेर सेवा कर, भक्तेर रक्षण कर, असे दृष्टिकोणेती मारे गोरमाटी पर पडे। जाग जाग गोर बणजारा ओ। मान मान मारो बण। कारण भक्तेर सेवा करणू लागत। असे तराती सेवादास महाराजेन जगदंबा सूचना करीच, सूचना। सूचना करीच, सूचना। करन भाया कीदो या स्नान, कीदो जगदंबान ध्यान। तांडो मारो समाधान, यांग विय अपमान। फसा नाकीस मन लेजा पड़े। मान मान मारो बण यारो। ए मान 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 बण यारो। जना सेवादास महाराज जगदंबान उत्तर देरो छ, याडी, मारो समाज अज्ञान छ के लगो। आंग मलक नवाडो छ। वोत ले जातानी फसा नाकीस, मार बदनामी वेजाय। करतानी म तोन सूचना करो छू या। मन कसेन ले जायची के लगो वाते। हा, आताच खायदा। अंगारे माईती काढन भोपळेर माई फेक दीस, वेला मारवी। करतानी मेरे भाइयो, भाया कीदो या स्नान, कीदो जगदंबारो ध्यान। तांडो मारो समाधान, आंग विय अपमान। फसा नाकीस मना ले जा। मान मान गोरा बणा। ए मान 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 बणा। असे त्राती जगदंबा प्रसन्न वेताणी सेवादास महाराजेन आजी पुन्हा समजारी छ, पुन्हा। देवी परसण वेगी, भाया कन हुबरेगी। सोना वरळीर लेगी, वोत बच कई रोगी। वोत जीर छ रे अभिमान। मान मान गोर बणा। ए मान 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 रे बणा। देवी प्रसन्न वेताणी सेवादास महाराजेन आंगेर डर काढरी छ, डर। डर काढरी छ, डर। जे पण सोना वरळीर छेनी, वोत कोई प्रकारेर विघ्न आयेवाळो छेनी। जर करता आवजाय तो वो ठिकाणे पराई मार जीवेर पाणी करेर तयारी मारे माई छ, मारे माई। मान अपमानेरो डर जाणे कोनी वेगे, जाणे कोनी वेगे रे अमर। आय वेळे पसादर, वोत रियू रे हजर। वोत तिल भमायु या समान। मान मान गोर बण जारो। ए मान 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 रे बण जारो। आहो, मान अपमानेरो डर जो जाणे कोनी वो वेगे अमर। अतराच कोनी, विय वेळे साजर, वोत रियू कच मा हजर। सेवादास, चमकेर गरज। वोत चील भमाई आसमान, वोत चील भमाई आसमान। अतराच कोनी मेरे भाइयो, वोत लाऊ जरी मरी फौज 52 भेरूरी। रणे फर समसेरी मोन केरो महामारी। आसो केर मचायु धनवान। मान मान गोर बणा जारो। ए मान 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 बणा जारो। वोत लाऊ जरी मरी बंजारा समाजेर सेवादास महाराजेर जे रणेर माई कुदेवाळ लोक मेरे भाइयो, जेन कच 52 भेरू 64 जोगणी। असे तरा मारे सोबत छ, म चमकेवाळ छेनी, जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे पडे। असे तराती मेरे भाइयो, वोत लाऊ जरी मरी फौज 52 भेरूरी।